पई खणे पसा हाँ मन सुबह सोण अन्न ॾेई वियो आहे शाबस पंहिंजो बचो आहे तॾहिं त कहण पिया भेण सारा खबर पई अथई कहिड़ी ख़बर अदा मल्हार ऐं सुणल शहर पिया वञनि पर छो अदा ओढ़ियो करण जे लाइ तोखे कीअं ॿुधायो मामा रस्ते में रबू मिलियो हुयो चई त सुणन ऐं मल्हार शहर पिया वञनि इहा त सुठी ॻाल्हि आहे मन को कुछ ॾींहंनि जो उत कढी अचनि अम्मा हितां जा हाल गंभीर लॻा पिया आहिनि ॻोठ वारनि खे दिलदारी ॾियण वारा हलिया वञनि त असांजो हिते वाही केरु आहे सभु अल्लाह जे वस आहे धीअ पर शहर त कोई परे आहे ॿियो त अदा मल्हार ऐं सोनल वारा शहर कॾहिं न विया आहिनि जी जवान जमान आहिनि शहर वञण का वॾी ॻाल्हि कान आहे इहो त हथों सुठो आहे मामा असां काछे जा सादा सबाजड़ा माण्हू चवनि था त वॾनि शहरनि में वॾियूं ठगियूं थींदियूं आहिनि किथे अड़जी न पवनि अमड़ हू सादा ज़रूर आहिनि पर एतिरा चरिया बि न आहिनि जो अड़जी पवन बस ख़ैर सां वञनि ऐं ख़ैर सां मोटी अचनि अम्मा सावण जी डंड ते को एतबार कोन्हे ॻोठ में मर्द न हूंदा त बच्चा केॾां कढी हलंदासीं रब मां आ न लाजे हू करम करण वारो आहे कंहिं बि वक़्तु ककर वसाए सघे थो हाँ दा सही चोला डिठा है बाही जा शोला डिठा क्यों छिगारू माजू कहीं जी उठे पिया का पई खणे पसा का पई खणे पसा का पई खणे पसा जेरी बातों के विसारिया उरी मरी न मुझे मिठी बहन तुझे यादों से मुझे सांस शरीर में आए मुझे नहीं बहन बातों के कितने गोलियां
हाँ रहीमो, मुझे भेड़ शादी में ना रहती उनका सिवा ब्याह किए थी तो आ रही वो तो ही तो चयो हो तो गोट जो हर घोट एक बार मुझे पेड़ ही नहीं चल रहे जो ही गानो बता दो उप उप तेरी गाना बता दो वह रस्म पे पूरी कया सब फट चुकी रही पर ही गाँव आया थी भरजला है चिकंदो रहंदो वक्त सास वदा हान्या ख्याल रहीमो इन दुख था सवे सुख घोरे छड़िया नवे सरंदो दर्द जिंदगी भर जो नासूर देखो नहीं जिया कहीं तो रह दो मजा तो तकलीफ मुझे नहीं थी पर जेका माया संजय अंदर में लगल आए उनके केर हो जाए तो थर जे मारुन में जने डुकर डिंगाई ॾेखारींदो आहे त परे परे खां वगरनि ते मारू सांग खणी उमरकोट ॾांहुं रवाना थींदा आहिनि। हाँ दा इब्राहिम तू सही थो चवी। ऐं मारू पंहिंजा छपरा ॾे सुख जे गभे लाइ ॾींहुं राति जतन करे सामुंडी सुर जे ओसीड़े लाइ सवे रातियूं विहाए छॾींदा आहिनि त मन खे मलीर में मींहं वसनि। बेशक अदा असांजे महरूरनि ॾाढा दुख ॾिठा आहिनि। ऐं जॾहिं भिटनि मथां राणो रीझंदो आहे त मलीर खां कांग लातियूं लवंदा अची मारुनि खे सनेहा ॾींदा आहिनि त अॼु मलीर उथो आहे सांग खणी पजे वतन पर पंहिंजनि उजागे लखियुनि खे कांग ॾिसंदे वरह लॻी विया। न कांग आया न काछो उथो न ई सजड़नि जा सांग मोटिया न नेणनि खे निंड आई। हर पल में वरिया पिया लॻनि ॾाढा। जापा सच में पलड़ा काए तो पेट अम्मा असां हिकु अहिड़े खुलियल पिंजरे में बंदि आहियूं जंहिंमें रुगो सुॾका भरे सघूं था पर कंहिंखे दाह नथा ॾेई सघूं। लाचारी जी पीड़ा में जिंदगी जे जंड खे पिया था हलायूं। अरे अब्बा ये गोड़न सां भरियल दुख आहिनि जेके तूं ॻाल्हाई तो। ना अम्मा असीं जग जे बाज़ार में टके टके ते विकिरो थींदा बेसाहब पत्थर जा माण्हू आहियूं। मल्हार असां सभु तोसां गॾु आहियूं।
हाणे विछोड़े खे वेझो अचण न ॾींदासीं। मुॾां ॾिस मल्हार, मां बि त जियां, हदनि में जोत न आहे त छा थी पियो, पोइ बि त जियां पियो। मुंहिंजी जोत, मुंहिंजो जियापो, मुंहिंजी ज़रूरत तव्हीं आहे। ॾाढा इहे ॻाल्हियूं न कयो। सुभाणे सुहिणे लाइ मल्हार शहर पिया वञनि। दुआ कयूं त ख़ैर सां कमाए मोटी अचनि। अमर, मां ख़ुशि थियो आहियां जो पहिरियों दफ़ो मोल अमड़ खे आसीस मिली आहे। नहीं, तूं हिते हुजजां। तोखां सवाइ हिन जी केरु संभाल कंदो? ॾाढो इब्राहिम पोड़ो आहे ऐं चाचो खमीसो अखियुनि खां नाबीन आहे। बाबा ॻोठ छॾे न वञो। अबा पाणीअ जो काल लॻो। तूं हूंदे त दिलि खे टेक हूंदी। हा पुट, तव्हां सुभाणे तयारी कजो। तू शहर पे वञी न। शहर तो वञा, को काचो छॾियूं कोन थो वञा। 2-3 ॾींहंनि खां पोइ मोटी ईंदुसि। तुंहिंजो हिकु ॾींहुं मुंहिंजे लाइ मरण बराबरि हूंदो। तूं इहो त सम्झी थो न। सुखी, मां परदेस पे वञा, सो बि पहिरियों भेरो मूंखे मुर्की मोकल दे। त पोइ ॿुधाए, कीअं पंहिंजी दिलि खे पलियां, कीअं पंहिंजी अखियुनि खे निंड कराईंदसि। तुंहिंजा इहे लुड़क न मूंखे निंड करणु ॾींदा, न कमाइणु ॾींदा। दिलि यादुनि सां पलिजे हा त अखियूं लुड़क न वाहिनि हा। मूंखे यादि कंदी रहिजां। इहो त आहे, दुख सुख में गॾु आहियूं। सुखी, इहे वीरानियूं कॾहिं बि खुटणियूं नाहिनि। असां हयाती में पाण खे लोचियो नाहे। हर वक़्तु पंहिंजे अंदर में भरंदा रहिया आहियूं, मरंदा रहिया आहियूं। तो पंहिंजी ॿुधाई आहे। सुखी, मां पंहिंजी ख़ुशीअ जे लाइ शहर न पियो वञा। हितां वारनि जी हयाती जे लाइ ख़ुशीअ जा ॾींहं ॻोल्हण पियो वञा। मल्हार, तूं हिकिड़ो ॼणो हेॾनि सुरनि खे कीअं रोके सघंदे? लपो दाणनि जी हज़ारे संग पैदा करे सघनि था। सुखी, असां बि जबलनि जो उरो चीरण वारा इंसान आहियूं। दवा कर, मेहनत करे पंहिंजे मारूड़नि जे लाइ कुझु कमाए अचां। ठीकु आहे, तूं वञ भली, पर वापसि वरण जी कजांइ। तुंहिंजी देरि मुंहिंजो दम कढी छॾींदी। इहो ॿुधाए, शहर मां तुंहिंजे लाइ छा आणियां? मुंहिंजे लाइ चांदीअ जो छलो वठी अचिजांइ। चांदी जो छलो? छो? जॾहिं काछे मथां मींहुं वसंदो तॾहिं तुंहिंजे हथनि सां पाईंदसि, सो बि शादीअ जी राति।
धीरे धीरे मुझे दग चल रही। शहर पे वनी मोकलायूं न वेंदे? कुंज शहर पे वञा विलायत न महीने सवा में मोटी ईंदुसि। तुंहिंजे वञण सां याओ ख़ाली पियो थिए, ईअं पियो लॻे ॼण काछो परे पियो थिए। इहो तुंहिंजो थोरो थियो, घटि में घटि एहसास त थी। धारियो त नाही, तोसां रत जा ॻंढापा त आहिनि। दिल जा ॻंढापा छो नथी चए? सॼी हयाती पंहिंजे मींहं खे लिकाईंदी रही आहे। शहर मां कॾहिं मोटंदे? शहर मां महीने खन खां पोइ। चङो कुंज, दुआ कजनि। रब सही कंदो, तेरे सां वरंदे। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।